राम नाम सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। ये ताली ल बजाव, नी बजाबे त हड़ताल कर देथे। एक दिन हड़ताल कर दिस गा डेरी हाथ, हड़ताल कर दिस ये हा, है नी, जेवनी हाथ सन नी पटिस गा, ये जेवनी हाथ ला कथे, अच्छा अच्छा खाए बर ते, पइसा कौड़ी धरे बर ते, रसगुल्ला खाए बर ते, पूजा पाठ करे बर ते, अउ ठउका खनी हमला नेतथस, अइसे किहिसे हे गा। हड़ताल कर दिस हे, आज ले मोर काम बूता बंद। जेवनी हाथ कथे, तोर काम ला शुरू कर, नी करान। अच्छा अच्छा काम ला ते करबे, अउ एके ठन में हमला नेतबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जेवनी हाथ हा कथे, मैं रिपोर्ट करहूं, कथे, जा रिपोर्ट कर दे। हमू नी डर्रात हन, तोरो गलती ल बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ए जेवनी हाथ भगवान नारायण कर चल दिस रिपोर्ट करे बर। त गा, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। सुंदर। जेवनी हाथ पहुंच गे भगवान नारायण करा, अउ जेवनी हाथ प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। अइसे किहिस तब तो का बात रे जेवनी हाथ, वो तो डेरी हाथ हड़ताल कर दे हे गा, अब मैं रिपोर्ट करे बर आए हों किहिस। काबर जी? अब कोन जनी महाराज, ते पूछबे ओला, ले एतवार के दिन तुंहर पेशी हे, नोटिस दे देथों, ओला धर के आबे किहिस गा। अब वो रिपोर्ट करिस तहां नोटिस निकल गे। नोटिस धर के आ गे, तो रिपोर्ट करे हों। हव, हमू नी डर्रात हन, तोरो गलती ल बताबो। अब एतवार के दिन दोनों झन खड़े हो गे गा, एक डहर डेरी हाथ, एक डहर जेवनी हाथ। कहे लग गे, विष्णु जी कथे, कस रे डेरी हाथ, काबर हड़ताल कर दे हस भइया? ये डेरी हाथ रो डारिस गा, भवसागर में हमला जनम दे हस, तब बरोबर करम करे बर तो दे हस का मालिक? कथे, हव बेटा, दोनों हाथ ला बरोबर करम करे बर मैं दे हों जनम। हाँ, त ये जेवनी हाथ मोर बर काय मारथे? कइसे? अच्छा अच्छा खाए बर ये, पइसा कौड़ी धरे बर ये, पूजा पाठ करे बर ये, अब एके ठन में हमला नेत देथे किहिस वा। रो डारिस गा डेरी हाथ हा। भगवान विष्णु कथे, कस रे जेवनी हाथ, तिही गलती करे अउ तिही साव बन गे रे। कइसे? अब का करों महाराज, गलती तो हो गे, अब राजीनामा करवा दे भई, ओकर काम ह मोर से नी नेताही किहिस। कइसनो करके मना दे। अरे मान जा रे भइया, कइसे करबे, हो जाथे, हम नी मानन। अरे मान जा जी, वो तीन ठन शर्त हे मोर किहिस डेरी हाथ, तीन शर्त हे, अउ तीनों शर्त ल पूरा करही तब तो मैं काम बूता शुरू करहूं, नहीं तो मोर तो हड़ताले छिकी दिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का शर्त हे? पहिली शर्त महाराज, तोर भजन कीर्तन होही ते ताली में से संघेल दिही महूं ला। ये डेरी हाथ कहाथे, एती ल देख ना त समझबे। ताली बजाए के, एके हाथ में ताली बाजथे का? ले तइसे कर, वो परोसिन घुसिया जाही, थप्पड़ देखत हस दुखाही कही। त ये दोनों हाथ में ताली बाजथे। त डेरी हाथ में पहला वरदान, तोर भजन कीर्तन होही, त अइसे ताली में संघेल लिही महाराज, पहला वरदान। दूसरा, पांव परही त दोनों हाथ में पांव परही, अउ मस्तक में लेगही त आशीर्वाद फलित होही। हव, हमन पांव परई ल बिगाड़ डारेन, ओकरे सेती ठिकाना नी परत। अउ ज्यादातर छोकरा मन, काबर पहिर रथे ट्राउजर, जींस, ले त बाबू साइकिल में से चेक कबे परपर ले चिरा जाय। जींस पहिर रथे, गली में रेंगही तइसे, मोला कष्टुटी हो हे भइया कहे के लगे। वो तो टाइट रथे गा, एक कनी निहरही सीना तड़क जाय। वो काला पांव नी छिए, न माथा म नी लेगे, त कइसे जेकर पाथे तेकर ले से छी देथे अइसे। त जेकर ल पाबे तेकर ल टमड़ देबे। मोटरसाइकिल में बइठे ते मन तो नी जाने, काबर ओती ले वो मोटरसाइकिल में आथे, एती ले जाथे, जेकर ल पाइस तेकर ल खोधर दिस अइसे। त ओला खजरी कोकमे हो हे, कोकमाथस। जेकर ल पाबे तेकर ल पांव परत हस, त चरण ल धर ददा। चरण अउ मस्तक में लेगव, तब आशीर्वाद फलित होथे। माता मन बने पांव परथे अइसे। मुड़ ल ढांक के पांव परे करो माता मन, है नी? माता मन के मर्यादा, अइसे मुड़ ल ढांक, अउ अछरा ल धर अउ पांव पर। ये अछरा म आशीर्वाद आथे, प्रसाद ल घलोक झोंकथो, त अछरा म झोंके करो। तुमन ला कहात, हमर कहां का अछरा पाछरा? छोकरा मन, हमन हरन सोझे वाला, अइसे वाला। माता मन बिल्कुल ओला, हाँ, निभाथे दाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे? पांव परही त दोनों हाथ में पांव परही महाराज। अउ तीसरा शर्त काय रे डेरी हाथ? तीसरा शर्त तोर आरती पूजा करही, तब बरोबर नी लेगही, तऊ नी त आधा धूर ले संघेल लिही किहिस। ये डेरी हाथ हा, अइसे आरती धर रबे नी, इच करा चटक जथे। है नी? भले ते नी जानत हस, डेरी हाथ तो जानत हे, पूरा आरती नी संघेरही, तऊ नी त आधा धूर ले संघेल लिही महाराज। अइसे ये तीनों वरदान मांगे, अउ पहिली वरदान ला हमन ताली नी बजाबो, अउ हड़ताल कर दिही त। हमला झन कबे, हमन तो काली विश्रामपुरी चल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सिंगी ऋषि महाराज अपन विभारक वन में निवास करे हे। उही हिरनी माता ल देखिस त तो माँ के ममता हे गा। दउड़ के हिरनी, बेटा, अब्बड़ दिन में आए हँव माँ, प्रणाम करत हे, माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई होय माता तो का प्रणाम करे लग गे, तोरे गर्भ से जनम ले, तोरे दूध ल पी के मैं अतका बड़ बाढ़े हँव माँ, ये रक्त बहात हे ते तोरे खून हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी माता ल प्रणाम करे लग गे, विभांडक मुनि ल प्रणाम करिस, पिताजी। अब माता साथ में हे, पिता ऊंचे निवास करे लग गे, यज्ञ हवन में मन लग गे। काकर? सिंगी ऋषि महाराज। जवानी अवस्था हे, एती कुमारी शांता कुमारी अंग देश में रोमपाद राजा घर में निवास करे हे। आठे पाठे बाढ़िस त शिव पूजा शुरू कर दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी पूजा करे जा, शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, शिव जी में अभिषेक करत। कहींच नइ हे ना, त कम से कम जल ला त अर्पण कर दे भोलेनाथ करा। वहू नइ हे त बेल पान ला त अर्पण कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो, कोनो कीमती जेवरात के जरूरत नइ हे ना, सामान के जरूरत नइ हे, जो प्रकृति के मिलत हे उही ला अर्पण कराव। त बेल पान में प्रसन्न काबर रथे शंकर जी हा? वो बेल पान का के बने हे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेल पत्र ह बड़ा कीमती हे, तब शिव जी प्रसन्न होथे जल्दी। कइसे? बेल पान का के? एक दिन लक्ष्मी पूछे लग गे, कोन ला? भगवान नारायण ला। विष्णु जी ल कथे, प्रभु, ते सबले ज्यादा प्रिय कोन ला हस ओ? कोन ला ज्यादा प्रेम करथस? तब विष्णु जी कथे, अरे, मोर भगत मन ला मैं ज्यादा प्रेम करथंव, वो मोर भजन करथे, अब मैं उंकर दर्शन करथंव। नहीं, ओकर ले ज्यादा अउ प्रिय। तब कहे लग गे, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय हे ना? तब विष्णु जी कहाथे, मोला शंकर जी प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोर पूजा करथे अउ मैं ओकर पूजा करथंव। शिव जी प्रिय, मोला दूसरा नइ हो सकय। अइसे कहिस त महाराज, महूं शिव जी के आराधना करतेंव। कथे, एक काम कर, ते 108 ठन नील कमल रोज अभिषेक कर, अउ शिव जी कृपा हो जाही नी, ते अवघड़ दानी हे, अइसे वरदान दे देथे हो। तब तो लक्ष्मी वो दिन ले, हाँ, संकल्प करिस अउ रोज 108 ठन नील कमल चढ़ाय गा शंकर जी ऊपर। पूजा करते करते महीना दिन बीत गे, एक दिन 108 ठन नील कमल मढ़ाय। अच्छा। लक्ष्मी माता अब बइठे हे, अब मंत्र अभिमंत्रित करत हे, ओम नमः शिवाय कहात एक ठन फूल ल चढ़ाय, फेर मंत्र जाप करे, फेर एक ठन फूल ल चढ़ाय, उसने चढ़ात रहत तेमे 108 ठन नील कमल में दू ठन नील कमल भगवान लुका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा परीक्षा लेथंव कहे। कइसे? फूल चढ़िस, 106 ठन फूल चढ़ाय रहा, दू ठन फूल कम हो गे, अब मैं संकल्प करे हंव, अब दू ठन फूल कहाँ गिस, अब उठात हंव त पूजा बिगड़ही, मोर पूजा अतका दिन के बेकार होही, कइसे करंव? अब दू ठन फूल ल कहाँ लानंव कहिके लक्ष्मी बड़ा दुख हो गे गा, शिव जी पूजा अधूरा हो जाही भगवान, कइसे करंव कहिके। त विष्णु जी रोज कहाय ओला, हाँ लक्ष्मी, ते समुद्र के गोद से जनम ले हस ते, समुद्र के बेटी अस, तोर शरीर हा सरोवर बरोबर हे, अउ जो दो स्तन हे ना, हाँ, ते कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे हे लक्ष्मी ल का, तोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ जो वक्ष स्थल हे तोर, ते कमल फूल के बरोबर हे। कहिस त बात ल सुरता करिस, सही, ये तो विष्णु जी मोला कहे, अउ दुए ठन फूल कम पड़त हे। अब मोर शरीर सरोवर के बरोबर हे, अब ये जो वक्ष स्थल हे, ये कमल फूल के बरोबर हे, त क्यों नहीं इही ल चढ़ा देथंव। उठाइस चाकू अउ काट दिस अपन स्तन ल। अउ स्तन ल काट के जइसे अर्पण करत रहा, त वो स्तन बोले लग गे, माँ, तोर शरीर में रहे, हे नी, वक्ष स्थल कमल फूल के बरोबर। अब आज ते हमर शिव जी के मस्तक में अभिषेक करत हस, कइसे? तब कहे लगे, देखो, मैं शिव जी के चरण के पूजा करहूं अउ तुमन ओकर मस्तक के अभिषेक करहू। ये स्तन ल काट के जइसे चढ़ाइस हे, शिव जी प्रकट हो गे दादा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। शिव जी प्रकट हो गे, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ शिव जी खड़े होइस नी, तब लक्ष्मी प्रसन्न हो गे, प्रणाम भोले। हर हर महादेव कहे लगे, माता जी, हे नी, ते एक ठन फूल कमी हो गे, ते अपन स्तन ल काट के अभिषेक कर दे, तोर मन में समर्पण भाव हे, ये शरीर ल समर्पण कर दे, त जा मोर आशीर्वाद हे, आज ले जोन भी, हाँ, हे नी, ये स्तन चढ़े ते बेकार नी जाय। ये बेल के पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा वो स्तन बेल के वृक्ष धारण करिस रूप। अब ये पत्र ल जोन भी चढ़ाही ना, हाँ, ओकर ऊपर कृपा मोर होही। अब अगर बेल पान में कुमकुम चढ़ा के अर्पण कर देथे, तेकर ऊपर ते दया कर देबे, ओकर घर में लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेल के पत्ता का हे? माता लक्ष्मी के अंग हे। एकरे सेती बेल के वृक्ष में दीपक जला देथन। काकर नाम से? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल पत्र अर्पण करबे, शिव जी जल्दी प्रसन्न होथे। काबर? माता के शरीर के अंग हे वो। ये दे, लक्ष्मी प्रसन्न होही, कुमकुम लगा के अभिषेक करबे तब शिव जी प्रसन्न होही त होही, लक्ष्मी नारायण घलो प्रसन्न होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रभाव समी पत्र चढ़ाथन। हाँ, अभी आरदे घर घलोक देखे, समी पत्र हावे। तुलसी चौरा के बगल में नहीं गा? त वो समी कोन हे? वो रानी हे। अब मदार जे फुरहर पेड़ कथन ना, हाँ, वो कुमार हे, वो पति अउ पत्नी दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समी पत्र अउ मदार ये दोनों लेके संघरा चढ़ाव, तेकर घर में कलेश नहीं होय, पति अउ पत्नी बने रथे, हरहट कटकट नहीं होय। अब मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। अब कहीं कबे ते बक खा जाथे। ये जोड़ी जांवर बने हे ते भगवान बिरले ल बने दे हे, नहीं तो हरहटे कटकट। काकरो घर घर वाला मन बने हे, आज उपास रबो कबे तो वो घर वाली खबड़ी। हमन नहीं मानत रहन, उपास नहीं रह रहा। कैसे वो बोझ बोझ के टकराए ते काला उपास रहे। काकरो घर पत्नी मन बने धार्मिक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति अजरहा हे, आज उपास रबो कबे 3 दिन पी कही अजरहा। कैसे? आज करवा चौथ रहूं वो, तोर उपास हो, जल्दी आबे, आरती उतारहूं कही। उही दिन पी के आथे वो। कैसे? हाँ, एक झन नावा नेवा नहीं रहाय गा, अउ करवा चौथ रहिस उपास, नावा नेवा नहीं नहाय रहा, उपास हे मोर बर कहिके, ओ छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। छत ऊपर चघ के दिया बारथे, चांद ला देखथे। कैसे? अब ये नावा नेवा नहीं कहिके, नावा बइला टींगे टींग वाला बात तो हे। नावा नेवा नहीं नहाथे नहीं, तेकर गोठ बात अब्बड़ बदल जाथे। नावा नेवा नहीं नहाही ते पति ल कैसे चिल्लाथे? अरे कथे, कोन हरे? उसने कहा ते। नावा नेवा नहीं नहाथे ते पत्नी पति ल कैसे कथे? ए कथो, ए जी कही। हाँ, वो कहीं बूता करत रही, वो टूरा नहात रही ते आ जाही। काबर? वो तो जी पर गे, कैसे करबे ते? ए जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। नावा नेवा नहीं नहाही ते उसने कथे, ए जी कही तहन काय जी। उहाँ ले एको झन लोग लइका आगे, तहन वो गोठ बदल गे, दूसरा नंबर के गोठ। ए गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। उहाँ लोग लइका बाढ़ गे, शादी बर बिहाव हो गे, तहन तीसरा गोठ। ए वो कही, काय वो? पहली ए जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ए वो, काय वो, ऐ नी? चौथा नंबर के खतरा हे दादा। नाती नतरा आगे, डोकरी डोकरा होगे। ए डोकरी कथे, का डोकरा? तोर मुंह ल देखे नहीं, तोर थोथरा ल देखे नहीं। अब ये ती गाना गाथे, सातो जनम, अब तोर एके जनम में कीरा परत हे। कैसे? त पति अउ पत्नी मरत जियत लेके रहो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ना, त मरत जियत ले साथ रहे, तब तो ठीक हे, शादी होहे ते ह। तग भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। कुमारी पूजा करे ल जात हे भगवान के दरबार में, शिव जी के आशीर्वाद ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अउ शिव जी के दरबार पहुंचे लग गे दादा। ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगात हे। शिव जी ला आराधना करे लगे, प्रभु, राजा राठी मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लग गे, शिव जी के आराधना करबे त मन इच्छा पति मिलथे, पत्नी मिलथे। तब इही जोड़ी जांवर बनइया हे शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ल ते कबे तो ठेका नहीं ले। कइसे? बाल बच्चा देना ब्रह्मा, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए हे। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही, दई के पेट में आथे का? कइसे? हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जनम देवइया, पालन पोषण धन दौलत देवइया लक्ष्मी नारायण, अउ जोड़ी जांवर बनइया शिव जी अउ पार्वती। हाँ, गौरी माता के पूजा करो, सुंदर पत्नी मिलही, शंकर जी के पूजा कर, सुंदर पति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा पारत रहे, रेंगत रहे। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या। कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करत हे अउ शिव जी मांगे लगे, महाराज, मोला सुंदर पति देबे, तोर भजन कीर्तन करइया, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पूजा पाठ करके वापस कुमारी आत हे। ये उही समय में दशरथ महाराज, समय बीते लग गे गा, कतको दिन बीत गे, लेकिन बाल बच्चा नहीं आए हे। तीन झन रानी, हे नी, कौशल्या, सुमित्रा, फिर कैकई। कौशल्यादि नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत, अति सुंदरी नारी मन, आचरण में निपुण हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। दशरथ के मन में दुख हो गे, हे भगवान, ये अयोध्यापुरी के राजा छत्रपति राजा में एको झन तो बाल बच्चा आ जतिस, वंश में दिया बरइया आ जतिस। तब तो गुरु कर चले लग गे दशरथ महाराज। अजी एक बार भूपति मन माही, रामा सिया रामा। एक बार भूपति मन माही, रामा सिया रामा। भय गलानि मोरे सुत नाही, रामा सिया रामा। भय गलानि मोरे सुत नाही, रामा सिया रामा। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानि मोरे सुत नाही। मन में गलानि हे भगवान, एको झन तो पुत्र दे देते। गुरु कर पहुंच गे तब कहे लग गे, गुरु जी कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी। राजा, ते फिकर मत कर, चार झन तोर बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे सही कथस भगवान? कथे हव, लेकिन ओकर बर यज्ञ करे लागही। जग करबे त ते करबे महाराज, मैं नी करंव वो जग ला, त कोन करही? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। पुत्र काम शुभ यज्ञ करावा। पुत्र काम शुभ यज्ञ करावा। भक्ति सहित मुनि आहुति दीनी। भक्ति सहित मुनि आहुति दीनी। ये बात हे, सिंगी ऋषि ल बलाए लागही तोला राजन, अब पुत्रेष्टि जग ला उही करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो काम ला सब झन नी करय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जाए लागही महाराज, कथे हव। तब तो दशरथ महाराज अयोध्यापुरी ले पद यात्रा जात हे कहाँ? सिंगी ऋषि आश्रम। विभांडक मुनि देखिस तब, आव, आव दशरथ आव। प्रणाम प्रभु। कइसे आय? कथे वशिष्ठ महाराज आज्ञा हे, मोर घर में पुत्रेष्टि जग कर देतिन आपके पुत्र ह। ये बर आय हंव सिंगी ऋषि महाराज ला ले बर। सिंगी ऋषि कथे, अहो भाग्य, इही बात ला शिव जी बोले रहिस। अउ आज मोर भाग्य जाग गे, इही जग ला सफल करहूं त तो गुरु जी ल दक्षिणा मिलही, गुरु दक्षिणा। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे दोनों झन, सिंगी ऋषि महाराज अउ दशरथ महाराज। चलते चलते अयोध्यापुरी पहुंचत हे ददा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ, आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बिहनिया के बेरा जइसे पहुंचे हे, त यज्ञ म आना हे कहिके सब ल निमंत्रण दे रहा हे गा। यहू मन पहुंचे लग गे। कोन मा? रोमपाद राजा। हाँ, अब बेटी के बतोर हे कोन? शांता कुमारी। वहू आहे त लोटा म पानी धर के, गंगा जल धरे हे, थारी सजा के खड़े हे, स्वागत करे बर साधु ल। अउ जइसे साधु अइस नी, तब तो चरण धोए लग गे, आरती बंदना तिलक। बेटी मन पहिली बलाथे। कहीं घर म काम होथे त उद्घाटन करही त बेटी ल पहिली बलाही, आबे निया, हाथा देबे बहिनी, अउ थारी ल तिही धर लेबे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, पूजा पाठ होही तब बेटी माई मन ल सब ल बलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी घलो खड़े हे, अउ आरती वंदना जइसे धर के खड़े हे नी, त वो सोचे रहय का, मोला सुंदर पति देबे, भगवान के भजन कीर्तन करइया, आस्तिक हो नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सिंगी ऋषि शांता कुमारी ल देखिस, अउ शांता कुमारी सिंगी ऋषि देखे, एक दूसरे देखिन त तो भगवान शिव दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रेष्टि जग करबे केहे, तेकर कारण हे, उहिच में ओकर जीवन बनही, हे नी? हाँ, जग करबे, करबे करही, लेकिन जीवन में दाम्पत्य सूत्र घलोक जुड़ही। ये शिव जी कृपा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सिंगी ऋषि कहे लगे, महाराज, भले तोर यज्ञ ल सफल करहूं, लेकिन ओकर पहिली तोला कन्यादान करे लाग। कन्यादान? कथे, हव। कोन ला? कथे, ये आरती धरे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मोला कन्यादान कर दे। अइसे किहिस तब तो दशरथ अउ रोमपाद राजा खड़े होगे। काबर? वो जानत हे पुरुष के गर्भ से जनम ले हे कन्या। अब कोई लीला हे तब अइसने होथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथ जोड़ लिन, अहो भाग्य महाराज, हे नी, तोर असन हमन ला जमाता मिलही। अब मोर बेटी के भाग्य सुधर जाही। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारी गामी। हाँ, लड़ई बांच गे, बांच गे, नहीं तो गए। पहिली लड़ई भोंगई तो हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर असन हमन ला जमाता मिलही त नानमुन बात हे। मोला तो हिमांचल बरोबर सुख मिलत हे। जइसे शिव जी ल दमांद पागे हिमांचल अउ मैना, तइसने तोर असन साधु मोला दमांद मिलत हे महाराज। हम कन्यादान करत हन, संकल्प करत हन कि संकल्प कर दिन, पानी ल धरिन अउ दोनों रोमपाद राजा अउ दशरथ सिंगी ऋषि ल सौंप दिन, आज ले पुत्री तोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो जग ल करबे, अब जयमाला ल नानोन भई, अउ का संकल्प किहिस। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला, हे नी? ओकर बाद प्रवेश करिस हे, तब पुत्रेष्टि जग करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी भक्ति सहित मुनि आहुति दीनी, रामा सिया रामा। भक्ति सहित मुनि आहुति दीनी, रामा सिया रामा। अग्नि चरु लीनी,